ढोल टाउन कमेटी जे वाइस चेयरमैन खान मोहम्मद खासकली जो नंढो भाउ फिदा हुसैन खासकली उम्र जी सादत हासिल करण खां पोइ ॻोठ हाजी मोहम्मद अयूब खासकली में पहुतो, जिते ॻोठ जे नौजवाननि दोस्तनि ऐं अज़ीज़नि राणा चेक पोस्ट ते संदसि इस्तक़बाल कयो। बाद में हिकु रैली जी सूरत में झोल शहर खां ॻोठ हाजी मोहम्मद अयूब खासकली पहुता, जिते ॻोठ वारनि संदनि मथां गुल निछावर पिणु कया। उन बाद ॻोठ हाजी मोहम्मद खासकली में हिकु आजाणे जो बंदोबस्तु भी कयो वियो, जंहिंमें आयल महिमान जो दिल सां शुक्र बि अदा कयो वियो। इन्ही मौक़े ते ॻोठाणनि खे मानी पिणु खाराई वई ऐं दुआ पिणु घुरी वई। कामरेड GM तुमरानी, बेरोची मीडिया दा न्यूज़ SD सागर।